जानिब से हाईजैक की जाने वाली ट्रेन के कई मुसाफिरों को बाजियाब करवा लिया गया है। बहुत सारे लोग ऐसे हैं जो इस खौफनाक सानिया से गुजरने के बाद अपने घरों को वापस आ चुके हैं, अपने प्यारों के पास वापस जा चुके हैं, लेकिन अभी भी बहुत सारे लोग ऐसे हैं जिनका ताल्लुक पाकिस्तान के इदारों से है, फौज से है, इंटेलिजेंस से है, वो अभी तक BLA के कब्जे में है। लेकिन आज की इस वीडियो में मैं आपको एक ऐसे शख्स से मिलवाने जा रही हूँ जो आपसे इस सारे सानिया की आप बीती शेयर करेगा। तो आइए चलिए हमारे साथ। इस वक्त हमारे साथ पाकिस्तान के नामवर और सीनियर सहाफ़ी अली रज़ा मौजूद हैं और इनके साथ रिसेंटली बलूचिस्तान में क्या वाक़या पेश आया है, आइए इन्हीं की ज़ुबानी जानते हैं। अस्सलाम वालेकुम। अस्सलाम। सना साहिबा कुछ ज़्यादा ही बोल दिया आपने। नहीं, जो है हमने वही बोला है। सबसे पहले तो हम आपको अपने शो में वेलकम करते हैं और आपका बहुत बहुत शुक्रिया कि आपने इतना कीमती वक्त निकाला हमारे इस प्रोग्राम के लिए। शुक्रिया शुक्रिया। मैं बल्कि आपके व्लॉग देखता रहता हूँ और जिस तरह की आपने लाइन खींची हुई है, इट्स क्वाइट डिफरेंट। बहुत अच्छा लगता है जी देख के। थैंक यू सो मच सर। ये आपका प्यार और हमारे व्यूअर्स का प्यार और उनकी सपोर्ट है कि आज हम लोग जो है यहाँ पर खड़े हुए हैं। सर, रिसेंटली हम बात करें तो पाकिस्तान में एक बड़ा अफसोसनाक और दिल दहला देने वाला वाकया पेश आया है। बलूचिस्तान में एक जाफर एक्सप्रेस ट्रेन को जिस तरह से हाईजैक कर लिया गया, इस सारे मामले की तरफ हम आएंगे, लेकिन उससे पहले मैं ये जानना चाहती हूँ कि रिसेंटली आपके साथ बलूचिस्तान में जो इंसिडेंट पेश आया है वो क्या है। मैं चाहती हूँ आप मुझे भी बताएं और मेरे व्यूअर्स को भी बताएं अपनी कहानी, अपनी जुबानी। देखिए, बलूचिस्तान जो इस वक्त नो गो एरिया बना हुआ है, ये नो गो एरिया ख़ास तौर पर जिस तरह पंजाबियों को टारगेट किया जा रहा है वहाँ पे, या जिस तरह सिंधियों को टारगेट किया जा रहा है और वहाँ पर पूरी की पूरी तहरीक काम कर रही है इसके ऊपर। तो हम लोग जा रहे थे गुज़िश्ता बरस गवादर की साइड पे, वहाँ पर चूँकि हमारी प्रॉपर्टी, और हमने सोचा कि वहाँ जाके अब डेवलपमेंट स्टार्ट करें, चूँकि गवादर अब बदल रहा है और वहाँ पर जिस तरह नए प्रोजेक्ट्स आ रहे हैं, जिस तरह ख़ास तौर पर एक नई ट्रेड का सिलसिला जारी हुआ है, तो हम भी वहाँ पर जो है अपनी डेवलपमेंट स्टार्ट करें जो वहाँ पर हमारी प्रॉपर्टी है, ताकि वो आबाद हो। तो हम जब यहाँ पंजाब से निकले, 2-3 गाड़ियों पे हम लोग सवार थे, हमारे साथ कुछ इंजीनियर्स थे, कुछ बाकी हमारे फैमिली मेम्बर थे, जा रहे थे कि वहाँ पर जाकर डेवलपमेंट को देखते हैं। तो जैसे ही हम वो जो गवादर वाली पट्टी है ना, जब हम उस राहदारी की तरफ बढ़े तो वहाँ पर यके बाद दीगरे हमें कुछ डिफरेंट मतलब अटैक्स देखने को मिले और वहाँ पर हम एकदम से शशदर हो गए कि या अल्लाह ये क्या हो गया, कोई हमें फॉलो तो नहीं कर रहा। फायरिंग की गई? जी, फायरिंग की आवाज़ कि हमें कोई फॉलो तो नहीं कर रहा, क्योंकि उससे कुछ दिन पहले 2-4 दिन गुजरे थे, पाक आर्मी की गाड़ियों के ऊपर फायर खोले गए थे और हमारे आर्मी के जवान शहीद हुए थे। फिर उससे ठीक एक हफ्ता वो यके बाद दिगरे गुज़िश्ता बरस ये ऐसे वाक़यात हुए कि बसों से बंदूक को उतार कर ID कार्ड चेक करके, जिस ID कार्ड के ऊपर पंजाबी लिखा था उसको या तो वहीं पे मार दिया जाता या फिर उनके गले काट दिए जाते थे। और ये सारी की सारी वहाँ पर बर्बरियत, ये इस तरह के का ब्रूटल एक्ट वहाँ पर हो रहा था। तो हम वहाँ ना डर गए एकदम से कि ये क्या हो गया, कहीं कोई हम कोई अंडर सर्विलेंस तो नहीं है, क्योंकि ये लोग हमारी एजेंसियों से भी ज़्यादा ये लोग स्मार्ट हैं। ये जो लोग ये जो आप तहरीक तालिबान की बात करें या फिर आप BLA की बात करें, इनका जो नेटवर्क है, इनका जो इंटेलिजेंस सिस्टम है, ये हमसे हमारी एजेंसियों से भी ये प्रो लेवल पे जब ये वाक़या पेश है। तो वहाँ पर फिर हमारे साथ जो हमारे कुछ दोस्त हैं जो पाक आर्मी में सर्व कर रहे हैं, फिर हमने उनसे रब्ता किया जो हमारे साथ राब्ते में थे। तो उन्होंने बताया कि पाक आर्मी की गाड़ियों को टारगेट किया गया है और आप इट्स अ राइट टाइम, आप अभी कई 100 किलोमीटर पीछे हैं, तो आप वापस चले जाएं, क्योंकि इस जगह पे ना तो आपको कोई बचाने के लिए आएगा और ना ही ये कोई ऐसी जगह है कि जहाँ पर आपके बारे में कोई खबर ले सके कि यार आप किस हालत में हैं। तो हम लोग वहाँ से फिर निकले, खैर जान बचाई। और फिर वो दिन आज हम गवादर जाएंगे और आज वहाँ पर जाकर हम अपनी प्रॉपर्टी की निगहदाश्त करेंगे या अपनी प्रॉपर्टी को डेवलप करेंगे। तो ये जनाब आपका पाकिस्तान है। ये आप देखें कि 9/11 हुआ अमेरिका के अंदर, 9/11 के बाद अमेरिका ने 2 मुल्कों को तहस नहस करके रख दिया। कहाँ गया आपका अफगानिस्तान? आप देखें कि उसके बाद अफगानिस्तान की शक्ल बिगड़ गई, इराक को तबाह करके रख दिया। तो ये जनाब एजेंसियों की या ये
آپ سمجھ لیں کہ آرمی کی یا یہ بیلٹ فورس کی پاور ہے کہ وہ کس طرح اپنے ملک کا دفاع کرتے ہیں. یہ مٹھی بھر دہشت گرد یہ آپ لوگوں سے کنٹرول نہیں ہو رہے یار. کمال ہے یار, کیا بات کرتے ہیں. سر آپ کو پتہ ہے پاکستان کی تاریخ کا یہ افسوسناک سانیہ ہے کہ 700 کے قریب مسافروں کی بھری ٹرین کو جو ہے وہ اس طرح سے ہائی جیک کر لیا گیا ہے. آپ دیکھیں کہ اس میں کتنی بڑی تعداد میں بچے اور خواتین ہیں, اور ماہ رمضان کے مبارک مہینے میں یہ جو حرکت کی گئی ہے, یہ کیسے مسلمان ہیں؟ سنا آپ یہ کیوں کہہ رہی ہے کہ یہ پاکستان کی تاریخ کا دل دہلا دینے والا واقعہ؟ آپ یہ کیوں نہیں کہتی کہ یہ پنجابیوں کے لیے قیامت صغری ہے؟ یہ پاکستان کو انہوں نے نقصان نہیں پہنچایا. آپ میری بات کو شاید فالو نہیں کر رہی, یا آپ اس سارے کے سارے سرکمسٹانسز کو دیکھ کر اپنی آنکھیں بند کر رہی ہیں. ثنا صاحبہ, یہ پنجابیوں کے اوپر قیامت گرائی گئی ہے, یہ پنجابیوں کے لیے دل دہلا دینے والا واقعہ ہے. اس انسیڈنٹ کے اندر یہ جتنے لوگوں کو یرغمال بنایا ہے, مرنے والے کون ہیں؟ پنجابی. آئی ڈی کارڈ کس کا چیک ہوا؟ پنجابیوں کا. آئی ڈی کارڈ چیک کر کے جس آئی ڈی کارڈ کے اوپر پنجابی لکھا ہوا ہے ان لوگوں کو انہوں نے یرغمال بنایا, جو باقی لوگ تھے ان کو انہوں نے واپس بھیج دیا. یہ آپ کو یہ سمجھنا ہوگا کہ آپ کا جو دشمن ہے وہ اس وقت لسانی بنیادوں کے اوپر آپ پر حملہ کر رہا ہے. وہ اس کو اس بات کا دکھ ہے کہ پنجاب ورسز بلوچستان جو ہے, یا ریکوڈیک کا دکھ ہے, یا کیا کس چیز کا دکھ ہے, یا کوئی وہ آرمی سے یہ بدلہ لینا چاہ رہے ہیں, یا جو جنرل مشرف کے دور میں جو آپریشن ہوا تھا جس سے جو بگٹی کو مارا گیا تھا, اس کے بعد جس طرح BLA بنی. آج آپ اپنی یونیورسٹی میں جا کے دیکھیں, جن بچوں کو آپ اسکالرشپ دیتے ہیں اور یہ کہتے ہیں کہ آپ کا جو اسکالرشپ ہے یہ مائنورٹی کا اسکالرشپ ہے, یا یہ جو اسکالرشپ ہے یہ جناب بلوچستان کے بچوں کے لیے اسکالرشپ ہے, یہ KP کے بچوں کے لیے اسکالرشپ ہے. بلوچستان کے بچوں سے جا کے پوچھیں کہ آپ نے اپنی ڈگری کے بعد کیا کرنا ہے, ڈاکٹر بنو گے, انجینئر بنو گے, کیا کرو گے؟ وہ خوشی سے کہتے ہیں ہم BLA میں جائیں گے. یعنی آپ کا پڑھا لکھا بچہ جس کے اوپر اسٹیٹ انویسٹ کر رہی ہے, ایجوکیشن سیکٹر انویسٹ کر رہے ہیں, والدین کے خواب ہیں, اس کا جو برین واش ہے وہ کچھ اس طرح کیا گیا ہے کہ آپ کا پڑھا لکھا بچہ بجائے یہ کہ وہ پاک آرمی میں سرو کرے, وہ پولیس فورس میں سرو کرے, وہ FC میں سرو کرے, وہ ڈاکٹر انجینئر بنے, سر وہ BLA میں جانا پسند کرتا ہے. مطلب اس طرح کی زہر گھولی گئی ہے سر. ایک مٹھی بھر طبقہ جو ہے وہ آپ سے کنٹرول نہیں ہو پا رہا. یار آپ دیکھیں کہ یہ کس نیکسٹ لیول کی انٹیلیجنس ہے کہ ان کو پتا چلا کہ آج جو فوجی بھائی ہیں یہ رمضان المبارک کی چھٹیوں پہ جا رہے ہیں, یہ چھوٹی عید پہ گھر جا رہے ہیں. آپ انٹیلیجنس کا لیول چیک کریں, اور یہ فلاں ٹرین یہاں سے گزرے گی, اور اس ٹرین میں اتنے درجن جو ہیں وہ ڈفرینٹ اداروں کے لوگ ہیں, اور آپ نے ان کو ٹارگٹ کرنا ہے. آپ دیکھیں کہ ان کی انٹیلیجنس کا لیول دیکھیں. سر یہ پلاننگ کوئی 1 یا 2 دن کی پلاننگ نہیں ہے, یہ مہینوں کی پلاننگ ہے. ایسی پلاننگ کو بڑا وقت لگتا ہے. سر ایسی پلاننگ کو اگر وقت لگتا ہے نا تو پھر آپ حیف ہے آپ کے اس بہت بڑے ڈیفنس کے بجٹ کے اوپر کہ جو اتنا بڑا بجٹ لیتے ہیں, اور اس بجٹ کو لے کے آپ یہ کہتے ہیں کہ یہ بجٹ جو ہے یہ وطن کی سالمیت